छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग मा। जैसे कि आप मन ला पता है संगवारी हो कि कल के हमन आ गेन बिलासपुर और घूमे भी गे रहेन, कहाँ गे रहेन देखे हो ना। तो आज मैं करत हूँ एक नया ब्लॉग की शुरुआत, तो ब्लॉग में बने रहू। और अभी मैं नहा के जस्ट आए हूँ संगवारी हो, काबर कि ना का बोलथे, कल रात के तो ऑलरेडी हमन 2 बजे कस आए हन, तो ओकर बाद सोत ओतले 3 बज गिस हे, तो उठत ले 10 बज गिस हे, ऐसे होइस हे। तो अभी ना फिलहाल मैं हे तरफ आए हूँ, ये बगल में गार्डन है, देख सकते हो, है ना। गार्डन के कभी टूर नहीं कराए, काबर कि झूला उला मन ह टूट गे संगवारी हो, लइका मन बदमाशी कर देथे त। तो चलो अभी बने रहो ब्लॉग में। अभी तो मैं बाल धो के नहाए हूँ, सुखाए ला आए हूँ यहाँ पास। तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। अभी सब नहा धोथे, मैं भी नहा धोए, बाहर में कपड़ा उपड़ा सुखा गए है, मोला भी कपड़ा सुखाना है, है ना। तो बने रहो ब्लॉग में। ये देखो संगवारी हो, ये ना कपड़ा धोवत हे। ये नया कपड़ा धोवत हे। ये देख, रुक, रुक, सुनना। ना, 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 भैया। ये मैं ऐसी दिखत हूँ अभी फिलहाल तो, काबर कि वही तैयार वार नहीं होय संगवारी हो। अभी मोला हाथ कपड़ा सुखू जाता हूँ, पहले कपड़ा सुखो तो फिर बाल सुखू। ये देखो। भागा रे। हेलो गाइस, ये बड़का बाल है। चुंदी काटत हे, देखा, चुंदी, चुंदी। भाभी के आलता लगात हूँ। चुप। ये देखो, भाभी आलता लगा रही है। लगाथे मोर दाई बैठे तैयार वैयार होके, दीदी हुमन तैयार वैयार होके। कहाँ जाना है? मामी सूते हे। अउ महू ह तैयार नहीं हो गे हाँ, लेकिन अभी अपन शकल नहीं दिखाए हम। भाभी शकल दिखाथे वै। हाँ, उसको उती कर, मोला मत छुआ। मस्त दिखता है, मेरे को भी अच्छा लगता है आलता। मैं कभी कभी लगाती हूँ। हाँ। इधर मामी जा रही है, मामी जाते मतलब। ये लड़के को मेकअप नहीं करते रे लड़का। बैठ, तू बैठ, तू बैठ, तू बैठ। दोनों का बारी बारी हो। आँख बंद कर। ये कौन लगाता है भाई ऐसी? मत लगा रे, मत लगा, लड़की लोग लगाते हैं। अरे सुन ना, सुन ना, सुन ना, आईलाइनर के मेरे में भी लगा दे, ऐसी कोई दिक्कत नहीं है, लेकिन आईलाइनर के ऊपर लगाना, ठीक? चल भाग अभी, तेरा नहीं होगा, कैंसिल, चल भाग। है ना, तू आईलाइनर को खराब कर देगा वरना ना छोटू। अरे पाउडर दे तो, पाउडर, पाउडर कहाँ है इसका? ये घसने, पाउडर लगाना। वो नहीं है घसने वाला उसमें। देखो पाउडर लगाना है इसको, देखो। मैं नहीं जानती तो पाउडर मैं लगा। जानती थी। पाउडर नहीं है ना भाई, यहाँ नहीं है, पाउडर नहीं लगाते हम लोग। बाद में ऐसे दिखा था। फर्स्ट टाइम विंग्स वाला आईलाइनर लगा है संगवारी, मैं नहीं लगाया। अब लगा के तो लगाना। पापा, अब तुम लोग जा रहे हो। तो वही तो बोल रहे, नहीं, नहीं, लगा थोड़ा थोड़ा, हल्का हल्का लगा ना रे। क्या बोलते हैं, देख, हर्ष लगाएगा मेरे में, ये लगाएगा संगवारी। ये पकड़, नहीं लगाएगा हर्ष। वो मैं नहीं होगा, वो जहाँ जाते हैं, वो जगह जाएगा, मेरे को दुकान है, उधर मत लगा, मैं जाने तो लगाओ फिर, चलो। तेरा काहे इतना ऐसा भौं काहे चढ़ा हुआ है? ये क्या है? गुस्से। अब भाई, सुन, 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 एक और। तेरा वीडियो बना के तीर मार रही है। अबे रुक, देख, लक्की की वीडियो दिखाता हूँ। इधर देख, लक्की दिखा। लक्की वीडियो दिखाता हूँ। दिखा ना। इधर दिखा देना भाई इस हीरोइन को। दिखा ना, मेरे को दिखा। हाँ, तेरी को दिखा रहे। इसका वीडियो बनाता हूँ, वही यार, लेकर अरे, रहने दे। हाँ, हाँ। कौन सा वाला? मेरे को सोने दो यार। फेमस होने की यूट्यूब पे डालूंगा एकदम। सच्ची? अब मजाक मत कर। बना देगा, इंडियन ऑयल बना देगा, दो सींग निकाल देगा और कुछ नहीं। अरे, फ्रिज में पानी नहीं डालेला रे। हाँ, लेके आ फ्रिज से पानी। हमन जावत हन और छोटू हर्ष मन नहीं जाथे, सिर्फ गर्ल्स मन जाथे, मतलब आलोक तीर लोग भी जाथे। और मैं जाता हूँ, मामा गाड़ी निकाला रे, तो चलो अपन ब्लॉग में। और देखा, पानी तो हो जाही कहाँ से। आगे में बैठ जाओ, कोई नहीं है तो हम लोग पीछे में आ जाएंगे। ये बैठा था अभी सामने में जा। अरे हो, अभी ना हमन मनीषा मन घर आए हन। मनीषा मतलब बड़े अम्मा लेके जाओ, मनीषा तो नहीं जाऊँ कहा थे मैं। और अभी हमन कहाँ जाने वाला हन, शायद तक से बैमा नंगोई जाबो। जी हाँ, अभी अभी ना स्थापना हो हेवय वैष्णो माता के। कटरा में जैसे वैष्णो माता है ना, जम्मू कश्मीर के आसपास कटरा देवी सुने हो, वैसे ही ना, त का बोलथे, यहाँ बैमा नंगोई में स्थापित हो हे, तो ओला हमन देखे जाथन। साथ में काली मंदिर भी जा सकत हन, अभी तो कोई फिक्स नहीं है। लेकिन मामा अब कहाँ कहाँ हमन ला आज दोपहर के, मतलब आज नवमी है संगवारी हो, तो नवमी तो आज से नवरात्रि खतम हो जाही, कल दशहरा है, तो वही दशहरा खतम होए के बाद आज दिन मान, मतलब रात के तो हमन हा बिलासपुर सिटी ला घूमबो है ना, लेकिन अभी सुबह हमन ला घूमना है, काबर कि फंक्शन ला तो एंजॉय करना ही जो पड़थे है ना, तो ओकरे वजह से ना जाथन। तो चलो बने रहो ब्लॉग में। अभी हमन तैयार वैयार होथे तो मैं यहाँ आए हूँ। बाय बोल, बाय। बाय बोल देना। राधे राधे कौआ, राधे राधे। कतका क्यूट है ना, देख ना। इधर देख, इधर देख। इधर देख, दीदी देख। दिखत नहीं है, नहीं दिखत। दादा। निकाल बोल रही है, देख। खुश हो रही है। कार में बैठी ना, अब नहीं आएगी मेरे पास। ये देखो कतका सुंदर सुंदर रावण। तो अरे, संगवारी हो, मंदिर में आ गए रहेन, लेकिन कैमरा अलाउ नहीं रहिस, फिर भी चोरी चुपके से फोटो निकाले रहे हव, है ना। तो आप मन ला माता दाई के दर्शन होइस हे, महामाया माता दाई हरे। तो यहाँ पास ना कैमरा मैं नहीं रखे रहे हव, मोर भाई ह रखे रहिस हे, छोटे वाले ह, मोर छोटे मामा के बेटा, तो वो ह सब तरफ घुमात रहिस हे कैमरा ला। तो यहाँ पास देखो, यहाँ पास साधु बाबा के वो, ये प्रतीक चिन्ह है, है ना, देख सकथो, जूम आउट करके। ओकर बाद हमन ह पूरा मंदिर के दर्शन करे हन संगवारी हो। जी हाँ, एती जोत जलत भी रहिस हवय। कितना जोत जलत रहिस हे तो मोला मालूम नहीं, काबर कि मैं अच्छे से देखे नहीं हूँ, लेकिन जोत जलत रहिस हे संगवारी हो। अब अच्छा लगथे ना जब जोत वोत जलत रथे, देखबे तो। तो नवरात्रि पर्व में ना, सबसे ज़्यादा तो जोत जलथे या जंवारा बोआरथे या मंदिर वंदिर के दर्शन करबे त अच्छा लगथे। तो हमन भी गे रहे हन नंगोई के महामाया माता के दर्शन करे बर। और यहाँ पास एक ठो पेड़ हे, जहाँ पास सब कोई अपन अपन मन्नत के नारियल बांधे हे, तो ओला भी हमन देखे गे रहेन। साथ ही साथ बहुत से, मतलब, बहुत बड़े स्पेस में बने हे, बहुत बड़े जगह में ये मंदिर ह, और एकदम सुनसान इलाका में हे। बाकी आप मन ह जा सकथो, काबर कि ये छत्तीसगढ़ में ही हे और अच्छा जगह है, दर्शनीय स्थल, बहुत बड़े बैकग्राउंड में बने हे। जेकर तो पूरा वीडियो मैं आप मन ला नहीं दिखा सकव। यहाँ पास बड़े से शिवलिंग है, जेमा सब कोई पानी रितोत रहिस हे, तो मैं भी पानी रितो के बाहर निकल चुके रहे संगवारी, भाभी और मैं पूजा करके, और भाई मन ला दे दिए रहे हमन कैमरा ला। तो यहाँ पास भाई मन ह कैमरा में शूट करे हे कुछ कुछ वीडियो, जेला मैं आप मन ला दिखात हव। यहाँ पास माता देवी के मूर्ति है। फिर हमन ह पूजा पाठ करे के बाद ये दे बाहर की तरफ जाबो, है ना। बाहर जाए के रास्ता में ये जो नया मंदिर है, वो अभी बनत हे, मतलब यहाँ तो ऑलरेडी लिखा हुए है संगवारी हो कि मोबाइल बंद रखना है, ऐसे करके। बाकी हमन ह मोबाइल तो चोरी चुपके से बनाए हन वीडियो, है ना। तो खैर, एकदम ज़्यादा वाला पाबंदी नहीं रहिस हे, लेकिन अधिकतर है कि मोबाइल ला बंद रखे ला बोलथे हर दर्शनीय स्थल में, है ना। यहाँ पास घंटा रहिस हे, जेला आलोक बजात रहिस हे, ओला शायद मजा आत रहिस हे तेकर वजह से। और फोटो में आए के खुशी ही अलग रथे, है ना। तो यहाँ पर दर्शन वर्शन तो हमन के हो गे हे, हमन ज्योति कलश के दर्शन करे गिस हे मोर दादी मन ह। फिर हमन सामने में बैठे हन, हमन ला पता भी नहीं रिहिस कि हमन के वीडियो बनत हे करके संगवारी हो। अउ साथ ही साथ मोर भाई मन ह ये दे हमन खड़े हन, बैठे हन, तेला दिखात। फिर हमन ध्यान दिएन कि हाय, हमरे घर के लइका हे यार, इसे करके। तो मैं और भाभी यहाँ पास बैठे हन, देख सकते हो, जूम आउट करके एमन हमन ला दिखात भी हे। तो चलो बने रहो व्लॉग में। हमन सब कोई फोटो खींचत हे। हाँ, हाँ, मैं लेत हूँ सब कोई फोटो ला, ठीक? सब कोई लाइन के बाहर खड़ा हो जाओ, इधर। ले बाबा, इधर खड़ा हो। तो घूम डारे रे कोती ला। यहाँ का मंदिर हे? महामाया मंदिर, महामाया मंदिर नंगोई के, है ना? अरे ना, अभी अभी नवा स्थापना होय संगवारी हो, आप मन हा नहीं आए हो। ये वाले हो गए हैं, आगे जाएंगे। एक साल पहले तो है ना, एक साल पहले होय। तो आप मन ये हो गए। तो अभी और हमन ला ना तीन चार ठो मंदिर के दर्शन करना है। ये 4-5 साल पहले का हो गया। 4-5 साल पुराना है। और जे मन नहीं आए हो और जे मन आए हो, तेनो मन कमेंट में बताओ, ठीक है? ये तो बड़े अम्मा है ना, ये लोग चिंता रहो। उन दिनों मामी, बड़े अम्मा। और हमारी भाभी कहाँ गई? इधर आओ ना भाभी। मन अपन चप्पल, भाभी श्री हमारी यहाँ है। चप्पल को पहले से पहनने आ गए हो आप। मैं देख रही थी आपको कहाँ है बोल के। सब कोई मामी। और मामा होती है संगवारी हो, डेंजर हमर डॉन मामा। मामी है, दो मामी आए हैं। अब एक मामी नहीं आए हैं। एक मामी नहीं, एक भाभी आई है। एक भाभी आई है, दो मामी आई है, एक बड़ी मामी आई है, एक दादी आई है और एक मामा और दो मेरे भाई आए हैं, चुन्नू मुन्नू। शादी हो गया, हमारे भैया के शादी हो गया। माया मंदिर के तो दर्शन पानी हो गए हे और अभी हमन हा निकलबो नंगोई के लिए, जेकर लिए हमन देखे आए हैं, तो ये स्पेशली अपन बिलासपुर ला छोड़ के, है ना। तो चलो बने रहो। बने नहा के एक जगह बना दी, मछली वछली रहत हे, रही हवा छोटे छोटे मछली। हाँ दीदी, हाँ दिखात हे बड़े मछली। कति मोर आँखी नहीं दिखत हे। हाँ दिख गे, दिख गे, दिख गे, दिख गे, जिंदा है। मूर्ति विसर्जन करे हे, चला। संगवारी हो, आप मन ला अगले वीडियो में दर्शन होही वैष्णो माता के, है ना, जो कहाँ पास बने हे, आप मन ला पता चली जाही। यही पास वीडियो ले विराम करथन, मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में। अच्छा है व्लॉग है संगवारी हो, तो आप मन ह देखे ला चैनल अभी से सब्सक्राइब कर लू, लाइक कर दू, शेयर कर दू। मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।